सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। इंग्लैंड और यूरोप में कोरोना वायरस के नया स्ट्रेन के खबर से सेंटेक्स धड़ाम से गिरल, निवेशक गवौलन 7 लाख करोड़। बिहार में नेता प्रतिपक्ष तेजस्वी यादव कहलका कि 2021 में मध्यावधि चुनाव लेल कार्यकर्ता सब तैयार रहथन। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज वीडियो कॉन्फ्रेंसिंग के जरिए भारतीय अंतर्राष्ट्रीय विज्ञान महोत्सव के करतन संबोधित। देश भर में कोरोना मरीज के संख्या 1,67,196 तक पहुंच गलक। अबले 1,46,025 आदमी के कोरोना से जहां मौत होलक है, वहीं 96,21,683 आदमी कोरोना से ठीक भी होलका है। अपन राज्य बिहार में कोरोना मरीज के संख्या 2,47,531 तक पहुंच गलक। अबले 1,358 आदमी के जहां कोरोना से मौत होलक है, वहीं 2,41,358 आदमी के कोरोना से मात भी दिलका है। बिहार राज्य के पुलिसकर्मी सभे दारू न पिए के लेलन शपथ। देश में तेंदुआ के संख्या 12,000 के ऊपरे हो गलक है। सांसद व भाजयुमो प्रदेश अध्यक्ष सौमित्र खान के घरवाली सुजाता मंडल खान तृणमूल में शामिल हो गलन। सौमित्र कहलन कि हम उनकरा दे सकही तलाक। गोरखपुर में एगो बंद कमरा में अंगीठी जरा के सूते से 2 गो बहिन के मौत हो गलक तो एगो बहिन के हालत एकदम से गंभीर है। शीतलहर के चपेट में समूले बिहार आ गलक है। आज कोल्ड डे बन सका है। गया जी के तापमान सबला कम 4.2 डिग्री रिकॉर्ड कल गए। पिछलका 5 बच्छर में 21 दिसंबर के सबसे ठंडा रहा आज के दिन। कांग्रेसी नेता मोतीलाल बोरा के 93 बच्छर के उम्र में निधन हो गलक। दुनिया भर में कोरोना मरीज के संख्या 7,74,01,116 तक पहुंच गलक। अबले 17,03,441 आदमी के कोरोना से मौत होलक है, तब 5,43,01,368 आदमी कोरोना से ठीक भी होलन है। ब्रिटेन, इटली, ऑस्ट्रेलिया, फ्रांस में कोरोना वायरस के नया स्ट्रेन, ब्रिटेन में तो दहशत फैलल है। नेपाल में संसद भंग करे के सुप्रीम कोर्ट में देल गलक है चुनौती। चीन के एगो पार्क में दुनिया के सबला बुजुर्ग मादा पांडा शिन सिंह के मौत हो गलक। वो पांडा के उम्र 38 बछर 4 महीना हल। गया के जिलाधिकारी कहलका कि 14 या ओकरा से बेसी चक्का के ट्रक से बालू अब न ढोआयत। नेशनल हाईवे 83 के भूमि अधिग्रहण संघर्ष समिति के लोग दिलन गया गांधी मैदान में धरना। बैंक में पुलिस टीम खोज रहल है कोढ़ा गिरोह के सदस्य। नगर विधायक डॉक्टर प्रेम कुमार वार्ड संख्या 7, 8, 9, 10, 11, 12, 13 में कैलक जन संपर्क। और अब कुछ खेल के समाचार। भारत के लगल एगो बड़का झटका, मोहम्मद शमी टेस्ट सीरीज से हो गलन बाहरे। लम्हा समय बाद बैडमिंटन खिलाड़ी साइना और सिंधु मैदान पर उतरतन। इंडियन सुपर लीग में कल मोहन बगान हैदराबाद के 1-0 से हरौलक। मैनचेस्टर यूनाइटेड लीड्स के 6-2 से मात देलक। अफगानिस्तान में बनावल जा रहा है पहला क्रिकेट स्टेडियम। जहां तक मौसम के सवाल है, ठंडा बढ़ रहा है, पहाड़ी क्षेत्र में बर्फबारी हो रहा है, त बिहार के लगभग सभे जिला में शीतलहर चल रहा है। ठंडा से बचथिन, कोरोना से बचे लेल मुंह और नाक पर मास्क लगाथिन, सोशल डिस्टेंसिंग के पालन करथिन, बाहरे से घरे अयला पर नीमन से हाथ साबुन से धोथिन। और चलित चलित अपने सभे के एक बेर फिर से भुलेटन काका के राम राम।